सीताराम गौटनीन। सीताराम। सब बढ़िया? हाँ। कहाँ हस ते आज घूमे बर? घूमे बर नहीं आए जी, हमर मइके आए हन। मइके आए हस? हाँ। अरे, त तोर मइके में डेयरी फार्म हे वो? हाँ। हैं? हाँ। कोन संभालथे त डेयरी फार्म ला? मोर बड़े भैया हा। तोर बड़े भैया हा? हाँ। अरे, बढ़िया हे भाई। चल तो दिखा तो डेयरी फार्म ला भाई। देख ना जी। तोर मइके के डेयरी फार्म ला। बड़ झन मन अब्बड़ के फेंकथस, फेंकथस, लबारी मारथस कथे। तेकर सेती मैं देखाए बर लाए हूँ। अच्छा। हाँ। चल ना त भाई, ओढ़ा नइसे, का का नस्ल गाय हे, ते मोला सब दिखाबे। चल, चल, जल्दी। ये मन सब साहिवाल, हाँ। जर्सी। ए हा एचएफ हरे जी, ए हा। एचएफ हरे? हाँ। अच्छा। ये एचएफ ब्रीड हरे? हाँ, ये दे, ये दे, ये दे। हाँ। हाँ। अउ चल बीड़ा नावत हो गौटनीन। ठीक है। हाँ। बढ़िया। अउ ये का ब्रीड हरे? एचएफ हरे जी, अगुआ। अउ एचएफ ब्रीड हरे? अउ एचएफ हरे। अरे। यहू एचएफ हरे? साहिवाल हरे, हाँ। कते वाला हे? ये हा। अच्छा। ये दे। हाँ। ये दे। ये साहिवाल नस्ल के गाय हरे? हाँ। अरे, सब्बो गाय मन दुहात हे का गौटनीन? हाँ, अतना कन बाहर में अउ। अच्छा, बाहरी में हावे? हाँ, बाहर में। अच्छा, वहाँ में तो बंधा हे गौटनीन, हाँ, वहाँ दे। बंधा हे। बड़े जोरदार सेटअप तैयार करे हो भाई। त जी। अउ यहाँ दे। सब ला एमन ला नहीं हे। ये मन कहाँ रे, वहाँ दे। कुटी जी, ये दे। अरे, पेरा कुटी हरे? हाँ। अच्छा, अच्छा। बढ़िया रे भैया। तब एला संभाले बर तो वहाँ नौकर चाकर घलक लागत हाँ, होही। लगे हे ना, लगे हे। है नहीं? हाँ, लगे हे। दुहैया होही। अउ ए हा का कथे, घर के हरे मन हा। अच्छा। हाँ। एमन देसी हे सब? एमन देसी हरे। कई झन मन हा बेच नहीं देथे, दूधेच के लालच में इसे कही के। हाँ, हाँ। एहन देसी नहीं रखन कही के। त हमर घर का कथे, हमर घर नहीं हे भाई वैसन। हाँ। देसी नहीं रखे हन हमन हा। ये सबो मन देसी गाय हरे। सबो मन देसी हरे। है ना? बढ़िया हे। ये मन हमर घर के हरे, पहिलीच के जो चले आत हे ते, हमन ह नी हे करी हन, ये मन ह जैसने तैसने हावे चे, अउ ये बढ़त जात हे पीढ़ी ला। अउ ये जो पहिली देखा हो ना, ये मन ला ना हरियाणा से मंगाथे हमर यहाँ। हाँ। बढ़िया। हरियाणा से लाथे ये मन ला। बढ़िया दिखत हे बात दे। बाहर में उठावे, अतना अच्छा कन। हाँ। ये मन ह सब साहिवाल, हाँ, एचएफ, हाँ। जर्सी, गिर गाय तको हे, हाँ। गिर गाय घलक हे। हाँ, बाहर में हे हमर घर। अच्छा, यहाँ तो लइका। जय राम गौटिया। जय राम, जय राम। हाँ, जोरदार गा। बढ़िया। हाँ, मिट्ठू। गंगू। गंगू। एला 32-33 साल हो गए हे एला। हाँ। 32-33 साल हो गए हे। हाँ।